ए चाचा, राम राम। राम राम, राम राम, आ जाओ भाई, आ जाओ। आ गए चाचा। और सुनाओ भाई, ठीक हो? चाचा, हम तो ठीक है, पर हमें तम ठीक नहीं लग रहे। ना ना, ठीक हूँ, मैं भी ठीक हूँ। चाचा, 3 महीने हो गए अमन गए हुए, 3 महीने से तुम्हारा यही हाल है। चाचा, अमन अपने माँ बाप की गैल है और खूब खुश है, खूब बढ़िया है। तम क्यों दुखी हो रहे हो? अरे यार, बुढ़ापे को सहारा यही हो। पहले बेटा धोखा दे के चला गो, अब ये पोता भी धोखा दे के चला गो। चाचा, रविंदर बाल ले तो गयो है, पर तमें पता हो, रविंदर हर की नोक में दम कर देगो। अमन नाम है वाको, वो दिल में आता, दिमाग में नहीं। यार, मैं सब कुछ नहीं बचा, जीने की इच्छा खत्म होगी मेरी तो। मरूंगा मैं तो, कूद के मरूंगा यहाँ से। रे चाचा, चुप हो, अच्छे ना लगते रोते हुए या उम्र में, हैं? अमन ने तम कहाँ समझ रहे हो? वाको कोई ना कोई मतलब होएगा, जा करके वो गयो। कुछ ना बचा ज्ञान, कुछ ना बचा। चाचा। हमारी तो इतनी औलाद लीचड़ लिकड़ गी, मैं कहाँ बताऊँ तुम्हें, कुछ ना बचा मैं। ए चाचा, कहाँ बताओ, तम घर को चलो, खड़ा हो जाओ, चलो। मैं ना जा रहा भैया कहीं भी, अब मैं ना जा रहा। अब तो श्यामलाल यहीं समाधि लेगा। बता दो, कोई नया नंबर है, कोई तगादिया हो तो जो कह दी, जब मर गो श्यामलाल तो 6 तारीख के पत्ता, जो पत्ता में आ जाइयो। हेलो। हेलो। कौन बोल रही हो भाई? रघबीरी बोल रही हूँ। रघबीरी बोल रही हो? हेलो रघु, क्या बात है? कहाँ हो श्यामू? आपके दिल में। मजाक मत करो श्यामू, बुलंदशहर में नुमाइश लगी हुई है, वहाँ लेके चलो ना। अरे तो रघु जी, आप क्यों टेंशन ले रही हो? आप आधे घंटे रुको, मैं 1 मिनट में आया। ठीक है श्यामू। भाई ज्ञान जी और आदमी जी, क्षमा चाहूंगा, आज मरना कैंसिल, फिर कभी देखेंगे, ठीक है ना? ए भैया ज्ञान, तमें लग रही हो बुड्ढा दुखी है, ड्रामे कर रहा हो ये तो। अरे आदमी, यू एक नंबर का ड्रामेबाज है, एक नंबर का ड्रामेबाज है पूरा यू। वो तो भला हो रामलाल का जो वाने अपना पुराना घर रविंदर के नाम कर दिया। अन्ने यू बुड्ढा, यू तो वाने देता एक तिल धंधे को भी जगह। देख लो, फिर भी यू बुड्ढा उन रविंदर की जान को आ रहा हो। रे मरण दे, फकन परे को, फकन दे परे को, चल। चलो, हमें कहाँ लेना? हाँ, हमें खामा खाम की जो। या घर के सारे काम मेरे ही जुम्मे है, किसी के शर्म ना आती बिल्कुल भी। एक उए शहर में शॉपिंग करती डोले है, नू ना घर के काम में हाथ भी बटा दूं। और किसी को का कहूँ मैं, जब मेरे ही सिक्का खोटा। मेरा बेटा काई काम को ना है, बस अपनी बहू के शौक मौज पूरे करवा रहा है। नू ना देखे कि मेरी माँ बुढ़ापे में काम करे। मेरी तो जिंदगी खराब है बिल्कुल। अम्मा राम राम। अरे बेटा निंदर, ऐसा का खरीद लाया तू जो इतना टाइम लगा दिया? सुबह का निकला हुआ तू, कैसे पूरा बाजार ही खरीद लाया आज? अरे मम्मी, टाइम लग ही जा जब शॉपिंग करने जावे है तो। अर फिर पार्लर भी तो गई हूँ। कहाँ है पार्लर में? कैसा कोई शादी ब्याह है जो पार्लर में सस्ती डोले है यू? मम्मी जी, आईब्रो बहुत बड़ी हो गई थी, आईब्रो बनवाने गई थी मैं। अच्छा, हमारी आईब्रो 2 साल सु ना बनी, का तेरे पापा जी ने घर सु भगा दी मैं? है अन्यानी बिल्कुल हद्दी करे है। अब मम्मी, तुम हरदम ये आगे पीछे पड़ी रहो। जाओ जी, आप अंदर जाओ। या के पीछे ना पड़ूं तो तेरे पीछे पड़ूं, हरामजादे। मजनू हो रहा, बिल्कुल लुगाई का गुलाम हो रहा है। तेरा बाप सुबह से खेतन पे पड़ा है, वांकी रोटी कद जांगी? पूरे दिन लुगाई की गुलामी करते रहे। माँ बाप तो बिल्कुल मरे समझ लिए तुमने। मैं ही दे के आऊंगा रोटी भी। वो कहाँ ही रहो, वो ना दे के आ सके? बाकी ना पता मोए, वहाँ वीडियो बाजी से फुर्सत मिलेगी तभी तो रोटी दे के आएगा वो। तमने बिगाड़ रखा हो। कौन धरी है रोटी? टिफिन में घाली धरी है रसोई में, जा ले जा दिया। अब तो मैं लेके जा रहा हूँ, मोए कहीं जाना अर्जेंटली, वहाँ भेज दीजिए खेत पे ही। ठीक है, भेज दूंगी, जा। वा झोला में तै लिकाड़ के ना टोंड पे धर दे, अभी आएंगे जब खाएंगे। बे कैड़ा बहुत है यार ये गन्ना तो है। चाहे श्यामलाल वाले खेत में फोका गन्ना तो। ज्यादा कैड़ा हो है। अरे तो निपटा काम को जल्दी। चाचा नमस्कार। अरे नमस्कार बेटे, बे आज तो अपने पापा को भूखा मार दिया था ना, खाना टाइम पे ना पचाता यार। अरे चाचा, बाजार चला गो, वहाँ लेट हो गो। हाँ भैया, देखो शहर बाजार जाए पीछे आदमी, टाइम लगी जाता। आ जाओ चाचा, तुम भी खा लीजो। ना ना भैया, अरे छिके बैठे, घर से खा के तो चले ही अभी। चलो ठीक है चाचा। बे खाने की आदमी खुशबू बहुत बेहतरीन आ रही है, मुझे लग रहा है रायता छुकवा के लाया। ठीक है यार, ये गन्ना कहाँ से लाया तू? मैंने सुना चाचा श्यामलाल के खेत में जो गन्ना है ना, बहुत ही मीठा है, लगा ले शहद के माफिक। वहाँ साफ करवा किसी दिन। पापा, आ जाओ, रोटी खा लो। अब आया हो रोटी न लेके, सुबेरे सु खेत पे लग रहा हूँ, you time हो लिया। एक तो बिजली ने दिमाग खराब कर रखो, ऊपर से तुम और कसर मत छोड़ो। मैं तो बाजार गया मीनू ए लेके, वो का पता है मन थमने रोटी देने ना आएगा। है कहाँ ही नालायक? हमें का पता कहाँ डोले, थमने चढ़ा रखो हो। बिगड़ के नास हो रहो या को, या सुधारूंगा। तम पे ना सुधरे कोई भी। लो। खोल लिया खाना, पूछ, पूछ, पूछ। भैया, भर गो खेत थारा? आ जाओ भैया, बैठो। दो क्यारी रह रही है, अभी भरो नो। हाँ, तो कौन सी परेशानी आ गई, भर जाएगा यार, देख रहा आदमी, हैं? कितनी बावली बात तो कर रहे हैं भैया रविंद्र, लाओ खाना लाओ यार, भूख लग रही है, आजा, आ गई, आजा। आजा। ले लो रोटी एक। कहाँ कोई से? अच्छा, दलिया बनवाया बेहतरीन वाला, इसको निकालिए भैया। या मैं कहा? अंदर ही कहा यार, क्या देख रहा भैया यार तू? ले इसको ले, बड़े वाले को तू। हाँ, यार। सलाद भी है कुछ। अरे, सलाद को तो दे दे रविंदर। दुबका रहो। सलाद खीरे में भैया। मौज आ गई। ले ले हमें। अरे, कुछ लाई बाजार सु खाने को, या बस अपने कपड़ा लत्ता और ये भौई छिलवाई? कहाँ मम्मी, इतने कंजूस है ये, कुछ नहीं दिलाया इन्होंने मुझे। जैसे हमें पता ना, पूरा गुलाम है, पूरा बाजार खरीद के लाई है, हमें सिखा रही है। मम्मी, भूख लग रही है बहुत जोर से, रोटी बता, रोटी कौन धरी है? बेटा, रोटी तो खत्म हो गई। तू एक काम कर, सामने खरक है, वहाँ भैंस बंध रही है और भैंसन ने कति ताजी ताजी गोबर कर रखो, तू वहाँ खा ले और जितना खाया जा खा ले पेट भर के, और जो बचे है वहाँ फेंक दियो। या के बाबा ने घणा ही बिगाड़ दी है। या उत्ते थोड़ी देर डोलन दे, थोड़ी देर बाद बनी बेटा या को रोटी। तेरी इबादत। बाबा को ज्यादा ही लाड लो। अरे राम तेरी ही माया भैया। अरे, ये मिठाई कहाँ से आई? वो कहाँ पता, टांड पे धरी। टांड पे धरी? सुबह तक तो नहीं टांड पे, अब कहाँ से आ गई? अरे मीनू, तू तो ना लाई? नहीं, नहीं मम्मी, मैं तो नहीं लेकर आई। ए हरामजादे, अकेले ही खा रहो, हमें भी खवा दो। यार, तो बड़ी जोर की है, मेरे तो बहुत देर से जी कर रहा मीठा खाने को। खा तू भी ले। ओ, मजा आ गया भाई मम्मी। ले मम्मी, अपनी कली पकड़, अब तूने देखो। मैं लोटूं। बेटा, लोटे मत ना। तू एक काम कर, खेत पर को चले जा। वहाँ तेरा बाप अकेलो है, यो निंदर तो बस रोटी देने गया, या कुछ काम है, तो चला जा वहाँ। हाँ, मैं ना मम्मी, मैं तो लोटूं, देखे थक गया मैं सुबेरे सु। ए, तू काय में थक गयो उत्ते? पूरा दिन तो तू दुनिया भर में हांडतो डोले है। हाँ, तो फिर घूमने फिरने में थक जा आदमी, टांग ना हो, टांग दुखे। चल ठीक है, सो जा। अरे निंदर, रुकिए। ए भाई, भर गा थारा खेत? अभी ना भरा बाबा, दो क्यारी रह रही है। अरे यार, मैं भी भरता। चल कोई बात ना, बाद में भर लूंगा। हाँ, बाद में भर लीजिए बाबा। अरे बाबूजी तो सो रहे हैं। ए, सोन दे यार, काहे को राड़ बढ़ावे है अब? अरे हम ना बढ़ा रहे राड़ वाड़, सुवा लो या, पाम और दबवा दो या के दो चारन पे। मीनू, भीतर को आइयो। कहाँ है? अभी तो बाहर से आया हो। मीनू आइयो अंदर को, कहाँ धरो अंदर? हैं? मीनू आइयो, मीनू आइयो। मैं आती हूँ, आप चलो। हाँ, कुछ काम है। आती हूँ। लौंडा तो दुनिया के, पर इतना बड़ा मजनू हमने किसी को ना देखा। दिन रात लुगाई के पीछे लगा रहे, लुगाई के अलावा तो यहाँ कुछ दिखे ही ना। बहुत बड़ा मजनू है भैया, कुछ ना कह सके हम तो। अरे महतारी, टांड पे पेठे की मिठाई धरी, किन्ने ली? पेठे की मिठाई? कैसी हो भैया ये पेठे की मिठाई? लाला, जब से हमारा ब्याह हुआ, हमने तो बस पेठे की सब्जी खाई है। अब पेठे की मिठाई तो हमने बचपन में खाई, जब हम छोटे छोटे, हमें ना पता कहाँ है। अरे अभी लेके आया बाजार सु। ओहो, अरे हरामजादी, अभी तो तू नू कह रही कुछ ना दिवाया, बड़ा कंजूस है ये। तू तो अभी सु तेर मेर करने लग गई, अभी सु कोरचा करने लग गई। ए, यू ही सिखाया तेरे पीहरियां ने। बड़ी हराम औरत है भाई तू, बहुत ज्यादा। मम्मी जी, ऐसा है, मेरे पीहर वालों को बोलने की ना कोई जरूरत नहीं है। जब देखो तब आप मेरे पीहर वालों को कोसती रहती हो। हर तीसरे दिन आपका यही रह गया, आपके घर से लेके कुछ खा रहे हैं वो? अरे तू भीतर को जा, क्यों मुंह मार रही है इनसे? आप भी मुझे ही बोलते रहोगे, अपनी माँ को कुछ नहीं बोलोगे? ए, कहाँ महाभारत उठा राखी है यहाँ के? अरे मम्मी, तू चुप हो जा, क्यों मुंह हरामजादे, मौसू कह रहा, मिठाई तै नहीं खाई। ओए, तैने खाई मिठाई? हाँ, मैंने खाई, ऐसे ही खाऊंगा। कैसे करूं? अब हम करेंगे तेरा इंतजाम। अरे तो कर ना, अरे हम भी परेशान हो गए इतने दिन सु, ये भी परेशान हो गए इतने दिन सु, कर फिर, करो। ऐसा है जी, मैं बहुत हो गई हूँ परेशान, अब होना है मुझे अलग। अरे तो हो जा अलग, कौन रोक रहा? तो ले अपने खसम ने, निकल यहाँ से। ओए, पिट जाएगा, चुप बैठ जा। कैसे चुप बैठ जा? तेरा कर्जा ले रखा ना, चुप बैठ जा, अलग हटा आते। अपने लुगाई से ना कहेगा एक बार भी, हमारी पूछनी मम्मी जी का कह रही आई। मतलब मेरा बहस करना दिख रहा है, अपनी महतारी को नहीं देख रहा कि वो मेरे पीहर को क्या क्या बोले जा रही है। बस मुझे ही बोले जा रहे हैं सारे के सारे। तुम चुप हो जाओ, मैं कर रहा हूँ ना, तुम चुप रहो। भाई बात सुनो खुल के हमारी। हमारी मम्मी तो ऐसी बोले कि जिस पे जो बिगाड़ो जा ना, जिसके दिमाग में गलतफहमी बढ़ रही हो, वो लिकाड़ लीजो। अरे का हो रहा यो? पापा जी, थारी बहू धमका रही है यू भाभी, और थारा बड्डा लौंडा खूब साथ दे रहा अपनी बहू का। ए, बेचारी डर रही है। ए जी, न्यारे कर दो इन्हें। 2 साल हुए ना ब्याह को, और न्यारे होने को जोर भर रही हैं ये। बे तौबा, तौबा यार, क्या जमाना आगा। देख रहा बे आदमी तू, माँ बाप औलाद को पढ़ाए लिखाए, ब्याह के काबिल बनाए, और ये औलाद 2 साल होते ही ब्याह को माँ बाप से अलहदा होने का फरमान सुना रहे हैं। बे लानत है यार ऐसी औलाद पे भी। ए भाई खालिद, तू तो अपने निकाह सु 15 दिन बाद ही न्यारा होगा अपने अम्मी अब्बू सु, तो बना रहा हिसाब सु। बे जाहिल आदमी धरा, बे झेंदे मौके की नजाकत को समझ ले। जब इस घर में दो चूल्हे चलेंगे तो दो जगह अलग अलग चाय मिलेगी ना। हाँ, आजा। सही कह रहा हूँ। डलवा दे, फटाफट डलवा दे। करो बात करो भैया रविंदर, बात करो आगे की। भैया, मैं भी तम सु परेशान आगो रोज रोज की, तम न्यारे हो ही जाओ। बुला भैया, बुला पंचायत, बुला बड्डे वाले, बुला, तू भी बुला ले, दो आदमी अपने हैं ना, और दो इधर से हम हैंगे। ए लाली, अब तेरी पक्की है, न्यारी होवेगी। हाँ जी, बहुत बर्दाश्त कर लिया है मैंने। देखो जी भैया, ऐसा गुस्ताखी के लिए तो माफी चाहूंगा। यहाँ पे तमाम हजरात जो बैठी है, अगर मुझे बोलने का मौका दे तो मैं कुछ कहना चाहूंगा। हाँ, हाँ, बोल, कह तू भी अपनी बात धर। तो मसलन, मसला ये वाला है, अगर आपको इस घर में लड़ाई झगड़ा बंद करवाना है ना, तो इस अमन को घर से निकालो। इस जाहिल ने पहले चाचा श्यामलाल की नाक में दम कर रखा, अब इस घर में रायता फैला रिया, इसको निकालो इस घर से। और पंचायत इजाजत दे तो कुछ मैं भी कहना चाहूंगा। हाँ बेटा, हाँ, तू भी कह। अगर या पंचायत को कोई फैसला चाहते हो, परिणाम चाहते हो, तो चाचा खालिद यहाँ से भगाओ। ए भैया रविंदर, अपने इस हरामी लौंडे को धमकाओ, किस कदर गलत अल्फाज निकाल लिया मेरे लिए। अरे चुप बैठ जा तू। चुप ही बैठे हैं हम तो। भैया रविंदर, तू अपनी समझदारी से इन दोनों को न्यारे कर दे, लड़ाई बढ़ाने में कोई फायदा ना। चाचा, मो तो अभी न्यू भी ना पता इनका बीच काहे बात पे हुआ आज घर में। पेठे की मिठाई लाया मैं, यू कुत्ता सारी खागो। अरे मैं को अकेले क्यों कह रहा, आधी मम्मी ने भी खाई। ओ हरामजादे, मेरा नाम क्यों उछाल लो चार आदमी में? हे मम्मी, चार आदमी कहो हो, एक ही तो आदमी है, ताऊ धोर बैठो। चाचा, देखो, हमें अपने घर की लड़ाई करनी है खत्म। यू एक काम करेगा, यू अपनी बहू लेके नीचे रह लेगा, हम रह लेंगे ऊपर। हम क्यों रह लेंगे नीचे? हम तो ऊपर रहेंगे जी, ऊपर। ओ, दारी ऊपर रहेगी और हमारे सिर पे नाचेगी और हम तो नाच लन देंगे, दारी काट दूंगी बीच में सु। अरे कैसे आफत ही आगी फूलमती, तू ही छोटे बाप की बन जा, या ये ऊपर रह लन दे, हैं? अरे लाली, धर ले तू अपने सामान ऊपर, ये नीचे रह जाएंगे, तुम ऊपर रह जाओ। ठीक है ताऊ जी, मैं रह लूंगी। चलो जी, हो गया फैसला। ए, ये तो एक तरफा फैसला हो रहा, बताओ कोई तरीका है यू? या घर में म्हारी मम्मी की चलनी चाहिए, म्हारी मम्मी की ब्याह पहले हुआ, चल या भाभी की रही है। तू चुपचाप बैठ जा, पेठे की मिठाई खा के तेरा पेट नहीं भरा? पेठे की मिठाई? वे यार रविंदर, पेठे की मिठाई भी है, खिलवाई ना। अरे चुप हो जा, फिर के बीज बुआवे है, हैं? लड़ाई शांत हो जान देगा ना। अरे दीदी, कहाँ हो? अरे अंशिका, मेरी बहन आ गई। कैसी है तू? बढ़िया, आप बताओ, आप कैसे हो? मैं भी ठीक हूँ। चला ऊपर चलते हैं। चलो। भाई नमस्ते। बेशरम, किसी को लिहाज ना है। लिहाज की कहा बात है? मैं सारी गलती भाभी की नहीं, भाभी तू बीच बोती डोला है। अब कोई रिश्तेदार आवे तो जी हजूर करनी पड़े, राम राम श्याम श्याम। अब बता, चलो मैं दिखवाऊं तन, आओ सामान निकलवा दे उनका, ऐसे सही ना हो मम्मी, आ जाओ, चाहे जाओ तुम अपने घर को, हो फैसला। Mummy, come on. भाई, यो तो बड़ी अच्छी खबर सुनाई है तुम दोनों ने। ज्ञान, अब आ गो मजा, अब लगी है ताल तो बढ़िया तरीका तै, अब आयो मजा तो। सही कह रहे हो। चाचा, भैया ज्ञान आपके सामने बैठे, भले ही पूछ लो आप। हमने तो आपकी तरफ से खड़े होकर भरी पंचायत में बात रख दी। मैंने कहा, भैया, अगर इस घर में शांति चाह रहे हो, सुकून चाह रहे हो, मोहब्बत चाह रहे हो, तो इस अमन को इस घर से निकालो। लेकिन हरामी है पूरा, तुम्हारी वाली परवरिश मिली हुई है ना जाहिल को, तुमने सीख दे रखी है। ये कहता, पंचायत की भी शर्म ना करी उसने, भैया ज्ञान बैठे सामने। ये कह रहा, अगर फैसला चाह रहे हो इस पंचायत में, तो चाचा खालिद को यहाँ से भगाओ। ऐसे तो पूरा मक्कार है, काहे से दबे थोड़ी है। वैसे चाचा, तमारा शक बिल्कुल सही लिखसो। यू रविंदर और फूलवती ब्याह के नाम पे तमारे पोते को बना बेवकूफ ही रहे। देख ले, मैं तो कह रहा हूँ पहले ही, उन्हों ही जासू पहले ब्याह के नाम पे बेवकूफ बनाया, वो तो गई। अब एक फेरे को अगर मेरे धोरे रहता तो उम्मीद ही हो जाता ब्याह, पर अब मैं लिख के दे रहा हूँ, पक्का देवता पूजेंगे, पक्का। चाचा, आज भी तो आई है रविंदर के बड़े लौंडे की साली, आज भी आ गई। आई नहीं भैया ज्ञान बैग को टाक के काले वाले को, आज भी आई है। तो उसे देख के जाहिल बदल ला रंग, रंग बदल ला, फिर भाभी की तरफ होने लगा। देखा ना, देखा ना भैया। कितने ही रंग बदल लीजो और कितना ही अपने माँ बाप के सिखाए में चल लीजो, गुजारो वाको सोमलाल के धोरे ही है। चाचा, तम थोड़े दिन चुप लगाए रहो, ये तो अपने आप लाइन पे ऐसे आएंगे कि तमारे धोरे खुद नौका के रगड़ेंगे। भैया, हम तो चुप ही है, हम का काईसु कुछ मांगने जा रहे हैं, हमारे धोरे तो बाबा को दिया हुआ बहुत कुछ है। बहुत मौज कर रखी है बाबा ने तो हम। और बता अंशिका, मासी कैसी है? मम्मी तो एकदम ठीक है। दीदी, आप बताओ, कल जब मैं आई थी यहाँ पे, इतनी भीड़ क्यों लग रही थी? ये लोग इकट्ठे क्यों हो रहे थे यहाँ पे? क्या बताऊं यार, मैं तो बहुत ही परेशान हो गई हूँ जब से इस घर के अंदर आई हूँ। मेरे ससुर जी तो बहुत अच्छे हैं, बट मेरी सास एक नंबर की चिक चिक, जब देखो तब कुछ ना कुछ लड़ाई झगड़ा हमेशा लगाए रखती है। और ऊपर से अमन और आ गया, इसने और आग में घी डालने वाला काम कर रखा है। अमन और आ गया मतलब? अरे, पहले वो अपने बाबा के पास रहता था, इसकी शादी वादी हो नहीं रही थी, माँ बाप को प्यार उमड़ आया एकदम से, इनको चाहिए अपना बेटा, तो अब वो लेकर आ गए, शादी इसकी हो नहीं रही है। अब देखो क्या होता है। शादी नहीं हो रही, क्यों? अरे, छिका पड़ा है, कोई दांत नहीं देख रहा इसके। और ये बन गई इस थाली के लिए गरम गरम चाय। चाय लीजिए जी, गरम गरम। आप भी लीजिए जी। Thank you. और मैं भी ले लेता हूँ। मीनू, ये आपकी बड़ी वाली मौसी की लड़की है क्या? ये मेरी छोटी वाली मौसी की लड़की है। अच्छा, अच्छा। तो साली साहिबा, कैसे आना हुआ? कुछ काम है या मतलब ऐसे ही घूमने फिरने के लिए? क्यों जीजा जी, भूल गए क्या? आपकी शादी में मैंने ही जूते चुराए थे आपके, और आप इतने कंजूस, आपकी जेब से सिर्फ 101 रुपए निकले। अरे, उस समय थे ही इतने मेरे पास। खैर, और कैसे आना हुआ? कुछ काम था या मतलब ऐसे ही मिलने जुलने के लिए? अरे जीजा जी, मेरे एग्जाम है। आपको याद है जिस कॉलेज में रिया का सेंटर पड़ा था? इस बार मेरा भी उसी कॉलेज में है। कह दूं तुम्हें या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है। ओ, मैं नू कह रहा, भाभी जी। भाभी जी? अरे, अपने भाई को किसी डॉक्टर को दिखाओ, मुझे भाभी जी बोल रहा है, इतनी इज्जत। अरे भाई, कहाँ गाँव में तो यहाँ जगह? चप्पल ढूंढ रहा हूँ मैं। मन कदी तुम्हारे सामान में रल के आ गई हो, चप्पल न पा रही एक। यहाँ ना चप्पल उप्पल, नीचे जा। हाँ, तो लिकड़ रहे हैं फिर। लिकड़ नीचे, नीचे के लिकड़। लिकड़ रहे हैं, कैसा है? अरे लिकड़ जा, नीचे होएगी तेरी चप्पल। अरे तो उतर रहे हैं, कैसा लिफ्ट तो तैने लगवानो राखी, जा बटन दबाते ही पहुंच जाएंगे। तेरा हिस्सा नीचे है, नीचे रहिया। लिकड़ ही रहे हैं। अरे आजा, चाय ले ले। अरे तनसी से और करते, महतारी लालच कर रही है। किसको अरे ले ले, और ले ले, ले। वाह, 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 वाह। अब आ ना मजा, भर का कटोरा। ऊपर क्या देख रहा है? हम क्या देखते हैं ऊपर, हम तो सूर्य नमस्कार कर रहे हैं। ओहो, ऐसे सूर्य नमस्कार होता है? हमारा तो ऐसी हो, तम का ले हमारा सूर्य नमस्कार था। चल अंशिका, अंदर चल। आजा बेटा, सूर्य नमस्कार हो गो तो यहाँ बैठ के पी ले चाय। अरे ऐसा ना मम्मी, मैं तो बस थोड़ा विटामिन सा ले रहा हूँ सवेरे सवेरे। अरे ज्यादा विटामिन की कमी है, खुराक दे दूं? अब देख ले मम्मी, तू छेड़ रहा तेरा बड्डा लौंडा, काहे दिन तेरे सिर की दोन में से एक ही रह जाएगा। सिल्ली मार के सिर में फोड़ दूंगा सिर। विटामिन देगा यू। पापे तो मंगा लेती मम्मी तू, पापा कौन कहते फोन कर, पापे लिया आएगो। सूखी चाय प्यार सुबेरे सुबेरे बता। बाबा के आज का जो है ना, पापे, बिस्कट, सब चढ़े के रहे मेरे। भूख मार राखो तमने। इकलिया, इकलिया बे, इकलिया। सावधानी के संग देखता रहे इधर उधर। ऐसा आदमी काट के मैंने रख दिया गठिया, उठा के तू ले आ, आधा आधा बांट लेंगे। फोका गन्ना, मीठा, स्वादिष्ट, मजा आ जाए मानसा। चल ठीक है, मैं जा रहा हूँ, पर चाचा सोमलाल देखियो, कहीं आ ना जावे। मैं तो क्या चिंता कर रहा जाहिल, चील वाली नजरें मेरी देख रहा हूँ चारों तरफ। तू घबरा मत, पहुंच तू, चाहे सोमलाल आ रहा ना इस टाइम। ठीक है। दोपहरी का टाइम इसीलिए तो चुना। पहुंच भाई, निकाल ले, निकाल ले, सामने ही है। तरफ नजर लगाए बैठा ही जो रहूंगा मैं। बुड्ढा आएगा तो इधर से ही आ सकता है बस, और क्या। आदमी फटाफट कर ले काम को। अरे खाला, यहाँ कैसे बैठा दोपहरी में? कुछ ना चाचा, थकन सी हो गई, थक गया, पाँव थक गए इसलिए बैठा। अरे जब थकन सी हो रही है तो यहाँ काहे को बैठा हो? फिर ट्यूबवेल पे चल के बैठेंगे ना, वहाँ पे आराम करेंगे, हाँ? ना ना चाचा, मैं तो नहीं ठीक हूँ, सुकून मिल रहा। पहुँचो, पहुँचो, पहुँचो। अरे मैं कहाँ को पहुँचूं? खेत में पानी चल रहा है यही में, मैं तो पूरा दिन यहाँ ही रहूंगा। अच्छा, इसी में पानी कर दिया? हाँ। आ, चल, ट्यूबवेल पे बैठेंगे। तेरी चाची जो चाय लेके आने वाली है, वहीं बैठ के चाय पियेंगे। अन्नी कोई न्यू सोचेगा चोरी करने बैठा दिखे। चलो तो, चल तो पहुँचो, आ रही हूँ, जरा देर मारूं, चलो। देख ले, हद कर रहा, चले जाओ। चाचा, आदमी अंदर पखाना करने के लिए होगा, उसका इंतजार कर रही हूँ, समझते ना हो यार बात को। अरे, तम दोनों ने भी जो है ना, मेरा खेत सड़ा के फेंक दिया कतई, हैं? आ जावे तो ले आइए वहाँ भी, आ जाओ दोनों ही ट्यूबवेल पे को। बिल्कुल चाचा, ये वाली बात वाजिब लगी आपकी। आदमी को आते ही धुलवा कर सीधा वहीं लग रहा हूँ, पहुँचो। ठीक है, आ जा जल्दी। चल भाई चल, खाले, होगा काम। बे जाहिल, ये क्या करा तूने? तो अंदर पखाना करने का, गन्ने लेने का। ए खाले, तू पागल तो ना हो? मैं कहाँ गया पखाना करना? तन्ने कही गन्ने कटे रखे, उन्हें उठा ला, आधे आधे कर लेंगे। बे मैंने कब कही तुझसे गन्नों के लिए? तेरे सुनने में फर्क है यार, कोई सुनने में तेरे परेशानी बन रही है। मैंने ये कहा, भैया आदमी, पहले तू चला जा पखाने के लिए, तेरे बाद में चला जाऊंगा। आधा आधा करने के लिए ये कही मैंने, ये कब कह दिया तू गन्ने ले आइयो? बस चोरी करना गुनाह जाहिल? गुनाह बता रहा, 3 दिन से चोरी करके ले जा रहे, आधा आधा बांट रहे, जब ना गुनाह करो। आज कैसे जमीर जाग गया तेरा आज? बे शतुरमुर्ग के अंडे से निकले हुए चूजे के ऊपर भिनभिनाती मक्खी के गू से निकले हुए गुरबिल्ले, आगे पीछे देख के ना बोला जाता तुझसे। तू बता ना से चाचा आयो। ओ चाचा, ओ चाचा, यही नहीं कही मौसू, गन्ने कटे रखे, लिया भीतर से। आ चाचा, आ जाऊं मैं। कभी भी ना आऊं, कभी भी। चाचा, गलती होगी। ओ छोड़ दो। पापा, 10 गठिया होगी, 10। साइड पर काट दो, 15 पूरी करके चलेंगे, ठीक है मम्मी? काट गेरी या तो अपनी। हाँ जी, रोटी ले आई हूँ, खाना खा लो। ए, आ रहा हूँ। अरे मम्मी, देख, एक तो रोटी भी आ गई, भूख लग रही है हमें अभी। अरे, पनीर की सब्जी ले आई? हाँ जी, पनीर की। देख, पनीर की और देख ले, चिढ़ा रहो। पापा, ए, छोड़ो, भूख लग रही है, कहाँ कर रहे हो तुम? एक रोटी आ गई यार, समझे करो, आओ। हम बैठांगे, थक गए। चलो, हम भी चल रहे हैं। मम्मी, भूख लग रही है, हमारी रोटी कहाँ? बेटा, रोटी बनानी पड़ेंगी यहाँ से जाके। मम्मी देख, बुरा तो मानिए मत ना, पर यही फायदे हो घर में बहू होने के। अगर आज हम भी ब्याहे आए होते तो हम भी रोटी खा रहे होते। कुत्ते, पहले अपने कर्म सुधार ले, जब ही तो होएगो ब्याह। थोड़ा बोल ले, थोड़ा। कहाँ कर्म खराब है मेरे बेटा के, लाखन में एक है मेरा लाल। अरे माँ, भूख लग रही है, भूख। जा रे जा, घर को जा, कुछ खाने को लिए जाके। घर में का धरो खाने को? मम्मी जाएगी जब रोटी बनेंगी, जब आएगा। तू एक काम कर बेटा, घर चला जा और गुड़ और छाय ले आ, जा। हाँ, सही कह रही मम्मी, कुछ तो घालण पड़ेगो। अरे अमन, सुनो। हाँ जी, आप मैं बुला रही प्यार सु। अरे वो, मैं ना अपना फोन घर भूल आई, क्या आप ले आओगे, घर जा रहे हो तो? भाई, ऐसा तो मैं काई के फोन में हाथ ना लगातो, सबकी प्राइवेसी रहवे। पर एक काम हो सके, जैसे कि आप मेरी गैल चली चलो, मोटरसाइकिल आज के खड़ी है, तो मैं तुम्हें गांव में दिखाता हुआ, जोहड़ नाले बहुत हैं, जैसा कि। अरे नहीं नहीं, रहने दे, तू बाद में ले लियो फोन। ए भाभी जी, आप भी कैसी बात करती हो? कोई इतनी दूर से हमारे आज के घूमने आया है और तुम ऐसा बोल रही हो। बिना फोन के पता आजकल कितनी दिक्कत रहती है, सांस लेना भी मुश्किल हो जाता है इंसान का। जाने दो ना दीदी, प्लीज। चल ठीक है, चली जा। वेरी क्यूटेस्ट भाभी, बहुत अच्छी है हमारी भाभी। हमारे घर में तो हमारी मम्मी आ गई थोड़ी झगड़ालू किस्म की। चलो जी, आओ। देख लो ते। अरे तू यहाँ छोड़, तू आज सांझ को जो है ना सरसों का साग और मक्का की रोटी बनाइए मोको। ठीक है जी, तुम चिंता मत करो। कितनी रोटी लाई है? आप तीन खाते हो तो तीन रोटी लाई हूँ। और तुम्हारे लिए? अरे मैं तो घर से खा के आई हूँ। वन, टू, थ्री। ले बेटा, रोटी खा ले। मम्मी, आपने खा ली। ना बेटा, तू खा ले, जो बचेगा मैं बाद में खा लूंगी। मम्मी, आप अपना खाना नहीं लिया, नहीं खा लो। बेटा, आज आटा खत्म हो गया है, बस एक ही रोटी बची है। तू खा ले मेरे बच्चे, मेरा तो पेट भरा हुआ है, ले खा ले। क्या हुआ? खाओ खाना, क्यों नहीं खा रहे? अरे बेटा निंदर, रोटी ना, कम से कम थोड़ा सा पानी दे दे, दवाई लेनी मो बेटा। अजी तुम याए काय को परेशान कर रहे हो, हरकेसर की ट्वेल्व चल रही होगी, मैं लेके आ रही हूँ वहां से। मम्मी, बस अब और नहीं। मुझे क्या देख रहे हो? जो तुम्हारा दिल गवाही दे रहा है वो करो। मम्मी, वो माफ कर दे मम्मी। अरे, अरे बेटा, अरे बेटा, क्या होगा? अरे मेरे लाल। माफ कर दो मुझे। अरे उठ जा, अपना दिल छोटा मत करे। बेटा, हमने थोड़ी अलग करो तू, अपनी मर्जी से अलग हुआ तू तो। पापा, भूपत, गलती होगी, अब ना करूँगा गलती कदी भी। बेटा, हमारी कोई नाराजगी ना है, तू हमारे साथ रहना हो तो रह ले, लेकिन तेरी बहू रह लेगी हमारे साथ? मम्मी जी, मैंने इनके साथ सात फेरे लिए हैं और मैं इनकी खुशी में खुश हूँ। मुझे लगता है मुझसे भी गलती हुई है, आप प्लीज मुझे माफ कर दीजिए। ना ना बेटी, गलती अकेली तेरी ना है, गलती हमारी भी है। अगर हम सब मिलजुल के रहमें तो यूं न्यारे होने की नौबत ही ना आवे। आज से पहले तू घर की बहू ही और आज के बाद तू घर की बेटी बन के रहेगी। आ यहाँ को आ। अब हम सब मिलके रहेंगे बेटा, ठीक है? ठीक है। पापा, आपे भूख लग रही है, मोए भी लग रही है। हमारे धोरे तीन रोटी है, एक आप ले लेना, एक मम्मी ले लेगी, एक मैं ले लूंगा। थारी गैल रोटी खाए बहुत दिन हो गए मोए। ठीक है बेटा। चलो। किस्मत ने ऐसा मोड़ लिया मुझे, अंदर तक यूं तोड़ दिया मेरा। मुझ में रहा ना ठिकाना, ओ रामा, मुझ में रहा ना ठिकाना। यहाँ का सैंडविच जी, अरे कोल्ड कॉफी, बहुत जोर के हैं। अरे यार अमन, तुम यहाँ सैंडविच खिलाने बैठ गए, वहाँ मौसी जी और मौसा जी भूखे होंगे, पहले उनके लिए कुछ भिजवा देते। अरे तुम टेंशन मत ले उनकी, तुम्हें पता ना अभी हम ताजे ताजे न्यारे हुए। मेरा जो भाई है ना थारा जीजा, यो मुंह को ही बड़बड़िया, दिल को बहुत साफ है। जब तक वहाँ मम्मी पापा भूखे बैठे हैं, रोटी खाएगा नहीं, खुद भूखा रह लेगा, पर उन्हें भूखे नहीं रहने देगा। अच्छा, फैमिली तो बहुत बढ़िया है तुम्हारी। अरे फैमिली तो बढ़िया है ही, हम भी बढ़िया। एक बार पैनी नजर तै मोए घूरो तो सही, बढ़िया ही बढ़िया दिखूंगा। बल्कि मैं तो नू कह रहा हूँ, तुम भी हमारी फैमिली का हिस्सा बन जाओ। हूँ तो तुम्हारी फैमिली का हिस्सा, और कैसे बनूं? अरे मतलब ऐसा ना, ऐसा तो तुम रिश्तेदारी में आ रही हो, मतलब वैसे जैसा डीजे, घुड़चढ़ी, नागिन डांस, बारात, फेरे, सिंदूर पिंदूर, वा तरीका तै, मतलब सामाजिक तरीका तै, समझो बात, पहुंचो आज का जो पहुंचा रहा हूँ। अरे ठीक है, समझ गई मैं, पहुंच गई वहां जहाँ तुम पहुंचा रहे हो। अब एक काम करो, जल्दी से फिनिश करो, दीदी वेट कर रही होंगी घर पे, बहुत डांट पड़ेगी, आज बहुत लेट हो गए। ठीक है जी, जिस तरह राजी, हम तो कहने में चलेंगे, ब्याह के बाद भी अपनी बहू के कहने में रहेंगे। वाही में सुख है जी, हमने तो यूं सीखो, ऐसे हमारी मम्मी के कहने में चले हमारे पापा। टेंशन फ्री रहता हूँ, मम्मी जी है टेंशन में। यहाँ भी तो लो कोल्ड कॉफी, हाँ। तुम्हें जांच नहीं पड़ी होगी। पहले मैं अपने बाबा धोरै रह रहा। पूरे दिन घर के काम करवाने, चिक चिक बाजी, बुड्ढा लात बजावे, ओ ऐसे नू कर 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 लपाड़े मारे। अब पापा और मम्मी धोरै हूँ, जीवन सुखी तै कट रहो। दो बेर ब्याह का योग बनाओ, पर रहेगा कैसे? और अब क्या तो बोल लगा, ब्याह जुड़ी, जय राम जी की, मिल गई। एक और ले होता, मैं मत करे करो, डाइटिंग फाइटिंग में ना धरा कुछ भी, खा पी के मोटी हो जाओ। हमारी मम्मी को एक कहना, बेटा, बहू सुशील चाहिए मुझे, साफ शुद्ध चाहिए। साफ शुद्ध आप होई और सुशील की बात आए कि आपका नाम अंशिका तै बदल के सुशील धर लूंगा। और अमन और सुशील, वही छपेंगे कार्डन में, चिरंजीवी अमन, आयु सुशील। ठीक है ना? अब तुम जल्दी खाओ, पहले बातें बाद में करना। ओ ले ले, मामा बुधेड़ो। निंदर बेटा, सिकंदराबाद सु जाके खाद ले आइयो, गेहूं में खाद लगेगो। ठीक है। पापा जी, चाय। अरे यार, तुमने इतना लेट कर दिया, देखो सब आ गए। अरे तो लेट होने की पड़ रही है। वो कहा रो, मो लगा हम सब एक हो गए दिखे। मम्मी, मम्मी, फैसलो होगो का? और कहूँ ते तू नहीं चाह मैं कि न्यारी रहवे? नहीं, नहीं मम्मी, मुझे तो बहुत दुख था भाभी जी से दूर होने का। म्हारी भाभी बहुत ही अच्छी है, वो तो आप ही कभी कभी कठोर दिल की बन जाती हो। ढंग में हो जा हरामजादा, ढंग में। अरे मम्मी, समझे कर तू, ये जो भाभी की बहन है, इस ब्याह को जुगाड़ लगा रहा हूँ। अब तू देख, तन मन तो बटरिंग करनी पड़े, लगा कुछ जुगाड़ देखियो। बेटा मीनू, या भी चाय दे दो। ना, ना, मैं चाय ना पीने का हूँ, चाय पी कर रंग मेरे काला पड़ जाएगा। और देखे तो मम्मी उन्हें को, ये भूरी बक, मैं कालो किष्ट हो जाऊंगा चाय पी के, तो अच्छा थोड़ी लगे है। ए, सुधर जा, उससे सुधर जा। ए बेटा मीनू, अगर तेरी मौसी की लौंडिया सु या के ब्याह की बात चल जा, तो कैसे रहेगी? मम्मी जी, आपको ये अंशिका ही बताएगी। शर्मा गई मम्मी। मन की बात पसंद है तुझे यार। तू भी मम्मी, दिखाई नहीं का थूता। लुड्डो, का होएगा हमारा? औलाद सु उम्मीद ही, पहले तो वाने धोखा दे दियो, फिर उम्मीद बढ़ी पोते ते, अब ऊ भी नालायक लिकड़ आया, ऊ भी धोखेबाज लिकड़ो। ए बाबा, तुम ऐसे क्यों कह रहे हो? मैं हूंगी ना, मैं करूंगी थारी सेवा। बेटा, तेरा तो मैं एक दो साल में ब्याह करूंगा, तू तो पराए घर की अमानत है। बाबा, अगर मैं पराए घर की अमानत होती तो मैं पराए घर में ही ना पैदा होती। मैं थारी पोती हूँ, मैं यही घर में रहूंगी। तमने मैं इतनी बड़ी कर दी पाल पोस के, अब मैं थारी देखभाल करूंगी। देख ले बुड्ढा, देख ले, ये होवे बेटी। अर तैने सदा अपने वा पोते पे लाड दिखायो, वा को ध्यान राखो। अब देख रहो है, बुढ़ापे में कौन को मारो, कौन सेवा कर रहो तेरी। देख भाई सुन, न्यू कहवे है, इंसान के नसीब में जितने पल खुशी के लिखे होवे, वे वहाँ मिले, और जितने पल तकलीफ के, दुख दर्द के लिखे होवे हैं ना, वे भी वहाँ भोगने पड़े हैं, यही धरती पे, यही जन्म में। ये जो दुख दर्द हमें मिल रहे हैं ना, ये सब तेरे खराब कर्मन की वजह से मिल रहे हैं, समझ गा ना? जब तक डोले है ना उन रघबीर अर शिल्पा डोयड़ हर के पीछे। रे डंकणी, तोते तो सुख दुख की बतलानी भी गलत है। हरदम उल्टी बोले, हरदम उल्टी। सच बोलूं मैं सच, कड़वा लगे है तेरे। अंशु बेटा, सच सच बताइयो, झूठ मत बोलियो कतई भी। अमन यही ने भगाया ना घर ते। ए बाबा, तमने ही तो भगाया अमन। एक दो साल तो मैंने गलत कह दी, इन्हीं जाड़े में तेरा ब्याह करूंगा अब। ए माँ जी, देख लो बाबा, मेरी तो अभी कुछ भी उम्र ना ब्याह के, अभी तो मैं पढ़ना लिखना, अपने पैरन पे खड़ा होना है। बेटा, तू घबरा मत ना कतई भी, तेरी दादी अभी जिंदी है, मरी ना है। यहाँ के जैसे ने तो कितने ने कच्चा चबा जाऊंगी मैं अभी। तू अपने घर में ही होई रहे, मजे काट तू इतने। ये कुछ भी कहवे, सुने मत ना कतई भी। एक कान से सुन, दूसरे से लिकाड़ दे। हाँ, तो कोई दिक्कत ना, कोई बात ना, सबसे पहले तेरा ही कलेश काटूंगा। जब तो चलेगी या सोमलाल की घर में, पहले तो ये मारूंगा। का होगा बाबा, किसे मरने मारने की बात कर रहे हो? ए भाई, बाबा न्यू कह रहे तेरे यही साल ब्याह कर देंगे, लेकिन मो भी ना करना ब्याह। ए बाबा, क्यों तंग कर रहे हो यार? तुम्हें बड़ी चिंता हो रही है ब्याह की अभी सुई। अरे मो ना हो रही चिंता, दिमाग खराब करने को तू और आ गो। समाज के चार लोगन की चिंता हो रही है मो। वे कहा कहेंगे कल को, सोमलाल ने अपनी पोती को ब्याह अभी तक भी ना करो। कौन जवाब देगा उन्होंने? अरे वाह बाबा, बड़े महान हो तुम भी और तुम्हारे समाज के वे चार लोग भी। बाबा, एक बात बताओ, जब यू पैदा हुई ही तो दर्द हमारी मम्मी के हुए या तुम्हारे समाज के उन चार लोगन के हुए? तुमने जब या को स्कूल में एडमिशन करवाया हो, इतनी सारी फीस गई ही, तुमने जमा करी या समाज के उन चार लोगन ने जमा करी? और छोड़ो बाबा, पिछली साल या के डेंगू बुखार हुआ, 15 दिन अस्पताल में रही हो, अस्पताल के पैसा तुमने जमा करे या तुम्हारे समाज के उन चार लोगन ने जमा करे? बाबा, भूल गए, याद है? इतना सा बकरी का दूध चाहिए हमें या कोई इतना सा? तुम्हारे समाज के उन चार लोगन में सु एक ने 100 रुपया का दूध दिया हो इतना सा। तुम्हें याद न होएगी, मो याद है। बेटा, सब याद है मो, सब याद है, सब याद है मो। अरे तो बाबा, जब सब याद है तो या की खुशी का गला घोट के समाज के उन चार लोगों ने खुश करने में क्यों लग रहे हो? सब एक दिन को खेल है बाबा, बस एक दिन को। मंडप सजेगो, ये दुल्हन बनेगी, तुम्हारे समाज के वे चार लोग आएंगे, दावत खाएंगे और चले जाएंगे। बाबा देखो, माफी चाहूंगा, छोटा मुंह बड़ी बात कर रहा हूँ, पर बाबा, शादी ब्याह बहुत बड़ी जिम्मेदारी है। शादी जब करो जब वाकू बेटी तैयार हो। चार लोगन की खुशी के चक्कर में अपनी बेटी की खुशी इनको गला घोटना हो तो सही ना हो ना बाबा। अरे बाबा, खूब बढ़िया शादी करेंगे याकी, पर जब करेंगे जब यू वाकू खुद तैयार होएगी। अभी तो पढ़ लिख रही है ना बाबा, पढ़ लिख लेन दो। जब पढ़ लिख लेगी और यू शादी करना चाहेगी, धूम धड़ाके से बढ़िया शादी करेंगे, फिर तुम समाज को उन चार लोगन ने बुला लियो, कौन मना कर रहो? ठीक कह रहा हो बेटा, समझ गो मैं, मैं तेरी बात से सहमत हूँ। पर मो तो एक बात बता, तू तो अपने माँ बाप के धोरे चलो गयो, तो ये अपने बूढ़े बाबा की याद कैसे आई, हैं? बाबा, मैं किसे लेके आया हूँ तुमसे मिलवाने को। मिलवाने के लिए आयो? किसे? बुला रहा हूँ बाबा। अंशिका, अंशिका, आ जाओ। ये बाबा बैठे हैं बाबा। बाबा जी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ये मेरी माँ जी हैं, ये सिस्टर है। नमस्ते माँ जी। अमन बेटा, कौन है यू? माँ जी, यू जी जो है ना जी माँ जी, यू जो भाभी है ना, उनकी मौसी की लड़की है। अच्छा, हाँ बेटा, ठीक है तू? हाँ जी बाबा जी। ठीक है बेटा, मैं तो कुछ चाय बना के लाऊं तन। ठीक है माँ जी, बैठो, बैठो, बैठो। ए, कुतेला। ए भाई, तू यार हम मिलवाने को लेकर आयो, ये तो अच्छी बात है, लेकिन क्यों लायो, ये बहुत बड़ी बात है। ओ बाबा जी, दरअसल बाबा जी जो है ना जी, बाबा जी, मम्मी जो हमारी नू चाह रही हैं कि इनसे मेरा ब्याह हो जावे, मतलब कि। अच्छा, अब समझ में आई मेरी में। तू हंस के पड़ो काहे को है अपने माँ बाप के हंस के, ब्याह के लड्डू के चक्कर में, है नी? हाँ। ऐसी कोई बात ना हो बाबा जी। ए बेटा, तू सारी बात छोड़, मो तू न्यू बता, ये जिनावर पसंद है तो? देखो बाबा जी, अभी तक तो मैं कंफ्यूज थी, लेकिन जब मैंने बाहर खड़े होके अमन की बातें सुनी तो मुझे ये भी और इनकी सोच भी बहुत अच्छी लगी। अमन, अगर बुरा ना मानो तो मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। बात कहना चाह रहे? कहो जी, बेधड़क कहो, हमारे बाबा तो बहुत फ्रैंक व्यक्ति है। कह दो आप, कहो। मैं अभी ये शादी नहीं करना चाहती। क्यों, का परेशानी बन गई? कुछ बुरा लग गया का? नहीं नहीं पागल, मैं अभी पढ़ लिख के कुछ बनना चाहती हूँ। वहाँ सब लोग थे तो इसलिए मैं अपनी बात बोल नहीं पाई, लेकिन अभी मैंने जब तुम्हारी बातें सुनी तो मुझे लगा ये सही टाइम है। बहुत बढ़िया डिसीजन बेटा, बहुत बढ़िया डिसीजन तुम्हारा। और बन ले ज्ञानी, और बन ले। यही मार रह रहा तू आजकल, तेरा ब्याह हो जाएगा ज्ञानी। और बन ले ज्ञानी, ए ज्ञानचंद। हाँ, बस बाबा, बस। ज्ञानी। और जलील मत करो। देखो हंसिका, मतलब, मैं तुम्हारी बातों से बिल्कुल सहमत हूँ। तुमने सही करो, सब ब्याह होने से पहले कह दी। तुम्हारी बात सुन के देखो, मेरा दिल तो टूटो, पर इतना भी ना टूटा कि मैं जी ना पाऊंगा। यू पहली बेर ना हो जब मेरो ब्याह होतो होतो रह गो। बहुत बेर हो लियो मैं ऐसा जलील। और मो अपने ब्याह की इतनी ज्यादा चिंता भी ना हो। मेरे ब्याह की चिंता तो मेरे बाबा ज्यादा और इनके समाज के कोई चार लोग हैं, मैं तो उनसे आज तक मिला भी ना हूँ, उन्हें ज्यादा। तो मो तो अच्छी लगी तुम्हारी बात। पढ़ लिख के अगर कुछ बनना चाह रही हो तो बेस्ट ऑफ लक। और देखो, मैं तो यूं ही कहूँगा, जब भी शादी करो, जिससे भी शादी करो, किसी के जोर दबाव में मत करियो। और जब करियो जब तुम उसके लिए बिल्कुल तैयार हो। बाकी तो रिश्तेदारी है ही, मिलना जुलना चलता रहेगा, हम भी जोर लगाते ही रहेंगे। चलो, तुम्हें छोड़ दूं गेट तक। अमन, सुनो, अभी तुम जाओ, अपनी फैमिली के साथ रहो। अगर तुम अभी मुझे बाहर तक छोड़ने गए, तो फिर तुम मुझे कभी छोड़ नहीं पाओगे। अपना ध्यान रखना। एक थी वो जो दिल के करीब थी, लगता है मुझको वो मेरा नसीब थी। हाथों में हाथ था वो कल तक जो मेरे, आज वो हाथों की मेरी बस एक लकीर थी। जो खास था वक्त वो निकल गया मेरे हाथ से, रेत यूं फिसल गया। मेरे हक में नहीं है ज़माना, ओ रामा, हक में नहीं है ज़माना। दूर हो गया मैं प्यार परिवार से, यादों के उस छोटे से संसार से। दिल के कोने में सब आज भी हैं, मगर रास्ते अलग हैं थोड़े बस इकरार के। बाबूजी, होगो गाणो खत्म? होगो हो तो न्यू कू आ जाओ अब। बहुत दिन अपने माँ बाप के घर तुमने टाइम काट लियो। होगो तुम्हारो ब्याह अब? 12वीं का रिजल्ट आणे वालो है। अर अब के ब्याह की जिम्मेदारी मो पे है। न्यू कू आ जा। चल भीतर को जल्दी। परे को चल ले, परे को, मेहंदी ना लग रही पावन में।